शहबाज़े मकानी, पीराने पीर रोशन ज़मीर, दस्तगीर बादशाह पीर, सरकार गौसे आज़म गौसुल सकलैन रज़ियल्लाहु तआला अन्हु परहेज़गार आहे या न? जवाब दियो न। मुत्तकी आहे या न? वो क़यामत जे ॾियारे त महबूब सुबहानी अल्लाह जो मेहमान बणिजी वेंदो, खुदा जो मीज़बान हूंदो। हे कुत्ता छिता छाते थिया आहिनि? जेके भौंकनि था अहिड़ी ज़ात जे मथां उन्हनि मुत्तकिन परहेज़गारनि अल्लाह ताला पंहिंजे दोस्तनि वलियनि जो शान कुरान ऐं हदीस में सिज वांगुरु रोशन आहे। बेटा ये भी इन्हीअ जी तर्जुमानी कई आहे त उहे मुत्तकी ऐं परहेज़गार आहिनि कहिड़ा? पूछी भी दावा कयूं वेठा आहिनि, मगर हक़ सच जूं ॻाल्हियूं ॿुधो, फ़ैसिलो पंहिंजे ज़मीर खां वठिजो। बेटा एॾो फरमा पियो त शीन ऐं शरीयत जा ताबिअता तमाम तन खे तरीक़त जो मन में मचुमदाम हलन हकीकत सामहू मारिफत मकाम इन्नल्लज़ीना आमनू व अमिलुस्सालिहात आयतन आराम जन्नत पीता मुजाम गुर के गदिया काफरी। बेशेर में लतीफ सरकार फरमायो त ज़ोए ज़ाहिर ज़ौकीन पंजई कन पूरा हलन वट समा में ज़ोए ज़ाहिर ज़ौकीन पंजई कन पूरा हलन वट समा में ॾाढे गलन गोढ़ा सनासी सजद चए पूरब में पूरा हुवल्लाहुल वाहिदुल क़हार सामी मंजसूरा थी चाकन सी चूरा गुर के कलिया कापड़ी। सैयद सजे सदके शहर पड़ा जे आवाज खुली पियो त पोइ ॾखण जी हीर लही पवंदी। रब जो फेलन विसारी में सनासी सुभान के सदाई सारी में तस्बीह जे तलवार सां मुल्हिद के मारी में जज़ाउहुम इंद रब्बिहिम उदे मुख्तारी में पर चंगी पानी गुर के गदिया कापड़ी।
खसरतूं आले सुन्नत जमात जा जेके वली आहिनि उन्हनि में अल्लाह रब्बुल आलमीन रखरायो आहिनि। सुभान अल्लाह। ये क़यामत जे ॾियारे अल्लाह जा मेहमान पड़बा। महबूब सुबहानी फरमाए थो कॾहिं कॾहिं मूंखे निंड जो ग़लबो अचे सुभान अल्लाह त मां निंड कयां त मूंखे आवाज़ अचे त अब्दुल कादिर असां तोखे निंड जे लाइ पैदा न कयो आहे। सुभान अल्लाह। पोइ असां मुक़रर जेके आहियूं पंहिंजो ख़्याल बि हलाईंदा आहियूं। ये ॻाल्हियूं पढ़ंदे पढ़ंदे वो बटाईअ जो हिकिड़ो शाइर इन ॻाल्हि सां मुशाबिहत रखे पियो। पोइ मां उहो यादि कयो। तव्हां चओ त मां ॿुधायां न चवंदो त छॾे वेंदा। साईं शाबाश। अब्दुल कादिर पैदा न कयो आहे। हिते भिटाईअ शहर चयो त सीनो सनासी से जते सामी की न सुमन नेरन एरियाऊं निंडसी खुशियूं ख्वाब न कन जागण संदो जीअ में फिरद मेरा अन्नौम अलल हुब हरामुन ई कलाम क़याम कन अहिड़न ओह ॼाणन बुरखे गरिया कापड़ी। खल्क तमाम घणी आहे हितो निकिरण जी जॻह मिलंदव कान। तंहिंजे करे ॻाल्हाईंदव त पोइ चुस्त थी वेंदव।